राम राम भाई सारे परिवार ने, माँ बेटा ब्लॉग में आप सबका स्वागत है। उम्मीद करां भाई सभी ठीक ठाक होगे। हम भी भाई माँ बेटा बिल्कुल ठीक ठाक हाँ और स्वस्थ हाँ। उम्मीद करां आप भी सभी ठीक ठाक होगे अपने घरों में। तो भाई आज व्लॉग नहीं है, क्योंकि कई दिन हो गए होंगे आपने मेरा, सारे कुणबे ने मेरा पुराना चेहरा देखते हुए, क्योंकि ब्याह के व्लॉग आने लाग रहे थे। दूसरा भाई मेंटली भी थोड़ा ठीक ना थी, अंदर तो जुकर ओ थोड़ा हा, बाद में उस टाइम पर तो बहुत मजबूत थी, पर बेरा ना अगले टाइम इसा होया कि बिना कोशिश करे भी, मतलब कोशिश करते करते भी इतना होण लाग रहा था कि मैं न्यू सोचूं ना करूं, ना करूं, पर फिर भी वा किते ना किते वा चीज़ वही देखो कितना ही कर लिया है, महसूस तो होए जा है, मतलब कंट्रोल के बाहर होगी थी, महसूस के होगी थी कंट्रोल। पर हाँ, ये ठीक हूँ ना, तो दिमाग ते भी, दिल ते भी, दोनों जगह तक थी हार सी गई थी, पर इब सही हूँ। इब नहा धो के रेडी होकर तो ये बात करूँगी जिस पे वो है एक बात, और ज़रूरी भी है बात करनी, क्योंकि सोशल मीडिया पे हाँ मन्ने देख के और दो बाहण भी हिम्मत करे, मैं चाहूँ और दो बाहण भी हिम्मत करे, क्योंकि मन्ने करी है उस चीज़ की हिम्मत। वो टाइटल आप सब ने पढ़ लिया होगा और वो आगे वीडियो भी चला दूँगी मैं। तो वो था भाई कन्यादान के ऊपर बात थी भाई, कन्यादान मन्ने खुद मेरी बाहण ते ही मन्ने बोल्या कि अपनी बेटी का कन्यादान तन्ने करना है। वो होंगी बात शायद 20-25 दिन, ब्याह ते 20-25 दिन पहला की। मेरी बाहण न्यू बोली, मैं क्यूकर करूँगी कन्यादान, तो भाई जोड़ा करया करे। भाई जोड़ा तो इब भगवान ने ना छोड़या तो जोड़ा किसका ल्यावे? पर मेरे किते ना किते वा न्यू नहीं कह्या कर भीतर में ठेस थी एक, कौन नहीं चाहता अपनी बेटी का कन्यादान करना? चलो उसका बेटा ब्याह होता तो भाभी भी कर देती, भाई भाभी कर दें, पर मेरी बाहण ने जामे, ये पैदा करे, पाले, इनका सब कुछ करया। जब आज तो ये सब कुछ करया, मतलब उस कईयां ने शायद ना पता होगा जो नहीं, क्योंकि मैं बहुत कम दिखाया करूँ अपनी बाहण की फैमिली ने। तो जो उस मेरी बाहण के भी हस्बैंड नहीं है, तो मेरे वा किते ना किते मेरे तो टीस थी उस चीज़ की, पहला ही थी मेरी एक। मेरा शुरू में जब रवि के पापा थे ना, मैं इस चीज़ ने बहुत वो करया करती कि वो मेरी बाहण ने बहुत उसा टेम काट्या है। मैं तो उसतै घणा सही हूँ उन चीज़ां में। मैंने अपना टाइम तो सब कुछ संभाल लिया, क्योंकि मैं बहुत लंबे टाइम तक देखती आण लाग रही उस चीज़ ने। पहला अपनी माँ देखी, फिर भाई गुजरया, वो चीज़ भी देखी, फिर बाहण का हस्बैंड गुजरया, वा चीज़ भी देखी। ये मन्ने तुम कह, कई बाहण न्यू कह दे, सीमा तू बहुत मजबूत है, बहुत स्ट्रॉन्ग। भी मैं पाछे तो बहुत कुछ देखती आण लाग रही हूँ। तो उन चीज़ां ने देख देख के मैंने अपना आपा इतना वो कर लिया था भाई, क्योंकि दुनिया का यो जो ज्ञान है ना, यो सिर्फ उन ते ही, उड़े ते ही रह ले है, उड़े ज्ञान ज्ञान है, साथ नहीं है। तो या चीज़ तो मैंने शुरू ते न्यू देख ली थी भाई, करना खुद ने है और खुद करांगे। और चाहे कितना ही कुछ, कितना ही वो रह लिया, उसमें रह लिया, हम कितने भूंडे तरीके से रह लिया, कितना ही घर के भीतर रह लिया, तो दुनिया ने चार बात बनानी है तो वो बनानी है। तो उन चार बातां का डर मेरे नहीं था, शायद वो किते मेरी बाहण के भी था मन में, अक कोई न्यू कह अक कसौण कर दिए, अक इसके हाथ ना लागने चाहिए, या है भी चीज़ अपने मानना है, इस चीज़ ने बहुत मानना है। पर मेरा उन चीज़ां ने लेके कोई वो नहीं था भाई, एक मेरी बाहण तेल चढ़ावे, उसमें साथ में ही मैं भी आ ली, क्योंकि मैं भी तो सेम में हूँ। अक तेल चढ़ावा, तार, कुछ इसी चीज़, मेरी इन चीज़ां ने लेके कोई रुचि नहीं थी। पर पहला के होया करता, अक तेल चढ़ावा जब हाथ नहीं लाना, इसी लुगाई दूर सी रहवै थी। वो एक मेरी बाहण का जुकर देवर गुजर रहा है, वा चीज़ मैंने बहुत करी, पर वो ब्याह का मौका था, मैं उड़े बोल नहीं पाई। वा बेचारी खुद ते दूर रहवै थी, मतलब उसकी, मेरी बाहण की दुरानी है, उसके भी हस्बैंड नहीं है, सगी दुरानी। वा खुद बच्चा थी, मैंने देखी, पर मैं हर बार उसने आगे ल्याई, तेल चढ़ाया मैं जब भी उसने आगे ल्याई हर एक, फिर भी बेरा ना के था करें थे, बोला इसका हाथ, एक ने कही है, उस गाम की थी मैं, या वो है, उसमें मेरी कोई साथ में थी, बोला इसका हाथ ना, बोला इस न्यू हाथ नहीं इसी आली के। क्यों भाई, इसी आली के हाथा का के हो रहा है? वो आदमी जाए पाछे और ढाल के हाथ हो जाए हैं। ये वो ही हाथ है, वा ही खाल है, सब कुछ वो ही है, वा ही लुगाई है। ऊँ तो न्यू कह दे हैं, "खा ले बेटी, उठ ले बेटी, कर ले काम, वो तो आप अपना ले गया है, तेरा के ले गया है।" ये दुनिया समाज की ये बात है, मतलब कहण की, काम करवाण खातर, "काम कर, वो तो आप अपना ले गया तने।" तो वो आप अपना ले गया, तो वो जिम्मेवारी छोड़ गया, तो वो न्यू भी तो छोड़ गया होगा, मैं ना हूँ तो तू अपने बालकां का करेगी, तो आगे जो और जितनी जिम्मेवारी वह भी तेरी है, बने उनमें सोण कसोण के लाग रहे हैं। तो वे देखो, मेरा पहरण ओढ़ण खातर अर इन चीज़ां खातर क्यों तेल चढ़वा उतरवाओ? मैं किसे चीज़ पर निंदा नहीं करना चाहूँगी कि जिसने पसंद है ना, वो सब करो। जिसने मंगलसूत्र पहरना पसंद है, वो पहर लो। वे देखो, मन्ने तो पसंद है नहीं, तो मैं, है मेरे पे भी, मेरे भी चढ़ा रखा, पर मन्ने पसंद नहीं है, मैं नहीं पहरती। पर हाँ, मैं किसी के खिलाफ भी नहीं बोलती। अगर किसी ने पहरना, अपनी मर्जी तो अपनी लाइफ में कोई कुछ भी करो वे, हम नहीं बोल सकते ना। मन्ने उस चीज, हाँ, अगर मैं कुछ करूँ हूँ तो मैं उड़े किसी का भाई इंटरफेयर भी पसंद नहीं करती फालतू। पर जितनी मेरी कोशिश होया करे ना, जो जितनी अपनी लिमिट की चीज़ होया करे, मैं वही करण की सोचा करूँ बे। क्योंकि आज के दिन ना कोई भुंडा पहरता, ना कोई खाता, ना कोई भुंडा रहता। ये थी नॉर्मल चीज़। कन्यादान एक नॉर्मल बात है। ये मैं हूँ, मेरे हस्बैंड नहीं है। चलो, ये गाम में कित्ते भी ब्याह हुआ है, जो भी हुआ है, वो भी तो कन्यादान ना हुआ है, जो हम घलवावां हां अपने घर, तो मेरे हाथ ते जा है। तो वो भी तो एक दान ना होता होगा। जब उड़े पाप पुण्य नहीं लाग रहा उस चीज़ में, उस चीज़ में न्यू कोन्या कि यो एक विधवा का कन्यादान है, तो एक अपनी बेटी का कन्यादान करण में सोण कसोण हो जा है। फिर मैंने अपनी भाण ते बोल्या, मैं कहा, "कुछ भी हो, कोई कुछ बोलेगा, कन्यादान बस तू करेगी।" अर मेरी भाण ने मेरी इज्जत भी राखी, मान्या उसने भी, ठीक है, जिद तो खैर वा कदे लाया ही ना करे, क्योंकि मैंने देखी है मेरी भाण ने टाइम बहुत उसा काट्या है। वो टाइम देख के मैंने कहूँ, मेरी भाण के और भी भाण नरी पाऊंगी इसी जो लाग रही, इब इस टाइम में भी काटण लाग रही है यो टेम, क्योंकि ना बढ़िया पहरना, ना कुछ इसा रहना, जमींदारे का काम था, भाज ले भाज ले, काम, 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 डांगर ढोर, क्यों कमाई कोई आए थी नहीं घर में, जमींदारे का काम था। इब जमींदारा करना, बालकां ने नी वो करेगी तो खावेंगे के? के कौन सा सरकारी नौकरी चाली आवे थी? तब उन चीज़ां में तो वा रही है नहीं, बड़ी है नहीं। मने ये संगरना मंगरना, पहरना ओढ़ना, ये चीज़ तो लोवे धोरे कोन्या। मेरी भाण ने कदे बिंदी ला के देखी ना हो जाए पाछे, कदे चमकना धमकना। ईब मैं खुद मैं लागी हूँ मेरी भाण ने ये सारी चीज़, पहर बे बढ़िया पहर, क्यों ना पहर। अर ना कदे उसने फालतू के वे रंग ढंग तू, तो मखा तेरे कौन सा पोस्टर लाग गए? अक हाँ, आदमी जाए पाछे तू न्यू रही है, तने इनाम मिलना चाहिए, किसी ने दे दिया इनाम। तो ईब आज अपने बालकां का करण लाग रही है, तो आज क्यों किसे का डर है? तो आज भी अपने आप अपनी मर्जी तै खुश होकर कन्यादान कर, खर्चा तू लावेगी, ब्याह तू करण लाग रही, रिश्ते तै लेके सब कुछ हमने दोनों भाणां ने करया है, कोई भी नहीं है बीच में न्यू कहणिया अक भाई हमने बालकां का रिश्ता करवाया, छोरे का करवाया, छोरी का करवाया। जब एक वा एकली स्टैंड ले सके है सारी चीज़ां में, तो वो अपनी बेटी का कन्यादान करण में के दिक्कत थी? कोई भी नहीं। चलो भाई, ये तो एक नॉर्मल सी बात है कहण की। बाकी संघर्ष बहुत होया है, बहुत संघर्ष होया है बिना आदमी के, क्योंकि पाछे ने भी भाई नहीं था। मैं, ये रवि के पापा कुछ लागे भाई करण, सारा इनका हो गया था, भगवान ने यो भी ना छोड़या, रह गया वो एकला छोरा। अर दूसरी आ जा फिर विधवा पे बात, इब भाण का भी ब्याह, भाई का भी, गैले ब्याह, दोनों भाण भाइयां का, तो उनके घर में न्यू बताओ, उनके घर में किस चीज का हाथ ना लागे, उसकी माँ क्या का हाथ ना लगावे। बेटा भी बान बैठ रहा, बेटी भी बान बैठ रही, उसने सब कुछ पकड़ाना पड़े, सब कुछ देना पड़े। तो कौन सी चीज का हाथ ना लगावे, घर में किस चीज का हाथ ना लाग रहा? बहू की टूमां तै लेके, अक बेटी की टूमां तै लेके, अक बेटी के हरेक सोण जितने शास्त्र होए हैं, के ना करया बहू का, के ना कपड़े ल्याई है, बेटी के भी ल्याई, सब क्याहें में तो माँ के हाथ लागे हैं। तो म्हारे दोनों भाणां के लागे हैं, अर हम दोनों ही इसी होगी। तब इसका मतलब कसोण तो ये तो ब्याह तो शुरू हो गए, फिर कड़े आगे काम चालै था। मेरा ब्याह होया, मेरा भी तो कन्यादान जोड़्यां ए नै करया था। मेरी भाण का ब्याह होया, उसका भी तो कन्यादान जोड़्यां ए नै करया था। मेरी माँ ने ना कर रखा मेरा कन्यादान, मेरी दादी ने करया था, दादी ने और दादा ने। अर तो मेरे कुण सा, इस तै बड्डा मैं दुख ना मानती, तो मेरी गैल क्यों बणी या? मेरे तो सोण सुथरे होए थे सारे। जो भगवान नै अपणी किस्मत में जो चीज लिख दी, उसनै कोई टालणिया कोन्या। एक तो सब तै मोटा दुख यो अक भाई बाळकां का बाप नी है सर पर, फेर भी आस आस सब कुछ करणा पड़ रह्या। अर दूसरा, फेर अपणी बेटी का कन्यादान करणा चाहवै, मन में है अर कर नी सकती। शायद मैं इस बात नै ना ठाऊँ तो मेरी भाण तो हिम्मत भी ना करै कहण की, उसकै तो ठा ए नी या चीज, वा कहवै ए नी है अक मैं कन्यादान करूँगी। क्योंकि जब मन्नै कही अक तन्नै कन्यादान करणा है अपणी बेटी का, न्यू बोली अक जोड़ा बैठेगा, मैं क्यूकर करूँगी? फेर न्यू कहेंगे अक या तो आप बैठे, इसी के हाथ, मतलब उसनै भी या बात कही कि इसी के हाथ ना लागै। क्यों, इसी नै के हो रहा है? जब तू सब क्याहें कै हाथ लावै, तन्नै सब कुछ कर दिया, तो कन्यादान करती हाण क्यों हरकत वो मानै है? तो फेर ठीक है मेरी भाण। फेर मन्नै सोच्या भाई, मैं चलो राय तो ल्यूं एक दोयां की, जो करणा तो था ए जो करणा था, पर मखा राय देखां तो किसकी के सोच है। भाई एक दोयां नै तो कही अक सीमा बहुत आच्छी बात, तेरी भी भाण करेगी, करो, हम तो राजी हाँ भाई, उसकी बेटी कोन्या के, कन्यादान करो। अर एक दो न्यू बोली अक सीमा देख थोड़ी है तो या, खुद उसनै भी कही, मतलब जिसके खुद आदमी कोन्या उसनै भी या ए कही अक सीमा देख सही तो कोन्या भाई, बाकी देख ल्यो। फेर मन्नै सोच्या, मतलब तीन चार तो मेरे उसमें थी पक्ष में, अर दो तीन, मैं उनको यो नी कह री कि वह भाई बेचारी मेरे खातर कुछ गलत थी, उनकी सोच या थी कि भाई क्यों सारे छोरी के सोण सुथरे होण दो। मैं ना मानती कि ये सोण सुथरे ना थे, मेरी भाण नै कन्यादान करया, इस तै बढ़िया सोण तो और होए ना सकता कि उसका कन्यादान खुद उसकी माँ नै करया। इस तै बढ़िया सोण तो कोई होए ना सकता। फेर उड़ै वो जो उनका पंडित था, वो बोल्या, वो तो मन्नै ऊँ सुण्या गया, मन्नै बेरा भी ना था कि पंडित की भी इसी सोच होगी। वो बोल्या, जी आप बैठ सको हो पर आप हाथ नी लाओगे। मखा क्यों, हाथ क्यों ना लावेगी? मेरै छो उठ्या, सच बताऊं। मैं उस पंडित जी नै बोली, मखा कौण कहवै है कन्यादान ना कर सकती? बोल्या, नी, जड़ में बैठ जाएंगी, मैं न्यू ना कहता। मैं बैठ के के करेगी? बैठण नै तो फेर अपणे घर में ऊँ भी बैठी है। बात बैठण की नी है, बात कन्यादान की है। कन्यादान या करेगी। बोल्या, जोड़ा चाहिएगा, जोड़ा बिठाणा। मखा आप जोड़े नै बिठा लो, जोड़े नै बिठाण खातर कोई एतराज नी है भाई, उसके काका काकी हैं, चलो और छोटे, वो बैठ जाओ, वे भी माए बाप हैं, उसकी कोई दिक्कत नहीं थी भाई कि वे ना बैठो। पर हाँ, जो उन पर करा लियो जो होता होगा, और कुछ भी होते होंगे, पीले हाथ भी होया करे, पर हाँ कन्यादान मखा पर इसकी माँ करेगी छोरी की। बोल्या, ठीक है, कन्यादान इसकी माँ कर देगी। तो भाई कन्यादान मेरी भाण नै करया, मन्नै बहुत खुशी हुई। अर मैं न्यू कहूँ, और भाण तम भी अपणे खातर अपणा स्टैंड लो, अपणे बाळकां खातर जब इतनी जिम्मेवारियां पड़ रही हो ना, तो एक इन चीजां खातर भी जड़ा आपनै सही न्यू लागै ना, हाँ ये मेरे बाळकां खातर सही है, तो भाई करो। मैं तो सबनै या ए राय दूंगी, करो, पाछै मत हटो। जब हम न्यू लगा लो, इब रवि 5 साल का था जब इसके पापा गुजरे रवि के, मैं कौन सा काम ना करती, मन्नै के ना करया, मेरा के छूट रह्या है? कुछ भी नहीं छूट रह्या। मैं भूंडा पहरण लाग जांगी अर मैं घर में बंद पड़ी रहूंगी, सुगला दिन करी रहूंगी, फेर कितै मेरी कोई अलग तै सभा बैठेगी मेरे नाम की, हाँ सीमा नै तो यो काम करया, ठीक करया। भाई मैं सही रहूंगी, मेरे बाळक भी देखेंगे, हाँ मेरी, आज तो चलो मेरे छोटे बाळक है, ये बड्डे भी होंगे, इन्हें भी दिखेंगी, महसूस करेंगे मेरे बाळक भी उस चीज नै। आजकल या पहरण ओढ़ण की चीज तो वे समाज में रह कोन्या रही, एक आधी छोटी सोच की लुगाई होया करै। पहला तो चुन्नियां, मेरी माँ थी उस टाइम पर तो चुन्नियां पे भी इतना एतराज था अक भाई जिसका आदमी ना होगा चुन्नी भी ना ओढ़ सकती। और उस तै और पहलड़्यां में तो और भी भूंडा काम होगा। घूंघट भी ये इतना राख्या करती, इब तै इतना ए कर ले हैं असल तो वो बहुत, म्हारे बरगियां नै इतना कर लिया। इन आजकल आली या तो जो ही बुआ है वह इतना भी ना करती। तो भाई टेम की गैल बदलता जाण लाग रहा है सब कुछ। ये तो टेम की गैल है सारी चीज। तो मेरा तो बस ये था भाई, मैं और किसी चीज खातर नहीं कहना चाहती कि भाई तेल तारो चढ़ाओ अर ये करो, वो करो, इन चीज़ां ना वैसे कर ल्यो, अगर किसे का मन मानना, मैं तो न्यू कहूँ, अगर आत्मा मानना है ना तो कर ल्यो, मैं तो बुरी मानती नहीं उन चीज़ां ने। पर उन चीज़ां ने लेके मेरा मन था नहीं कि मैं तेल चढ़ाऊँ और तारूँ। अब उन तो हाथ लगाए, उनके फोटो उतरवाए, तो वो एक तेल चढ़ाण तारण में और बता के फर्क पड़े है, हैं? कि तो कोई भगवान ने तो लेके जा नहीं रहा के उड़े विधवा का हाथ, मतलब भाई कौन होकर राजी है? है कोई न्यू कि मैं इसी हो जाऊँ और ये चीज़ हूँ। महसूस तो हूँ ना बतेरा अपने आप में हो जाए, जब सारे काम अकेली ना खड़े होकर करने पड़े हैं, तो महसूस तो भीतरले में बतेरा हो जा है। मैं जितनी बार मतलब ब्याह का सामान लेण जाया करती, मेरा ऐसा नहीं था कि मैंने वो चीज़ नहीं महसूस करी हो। अंधेरा हो जाता जब महसूस न्यू हो जाता कि अंधेरा हो गया, इतनी वारी बेरा रहा जब भी, क्योंकि मार्केट भी बंद हो जाया करती जब हम रोहतक तो उल्टे आया करते, क्यों मेरे तो नज़दीक है, पर मेरी भाण का तो दूर पड़े है ना। तीसरा चौथा दिन ही क्यूकर भाजर ब्याह का कितना सामान हो जा है। और वो भी कई गेड़े कट गए थे वे, जब हर एक ढंग ढंग पे महसूस होवे है। आदमी गैल लुगाई सौ सवा सेर की हो जा है, इतने उसके बालक ना होते ना, उसने अपना पल्ला बोच कर रखना पड़े, फिर भी कितना है बोच ले, इस दुनिया ने तो बात बनानी है बनानी, ठीक है। पर मैं तो न्यू कहूँगी, चाहे कोई बात बनाओ, जिसने जो कहना वो भाई खुल्या है उनका, भाई भगवान करा किसमें टाइम दे दे, कोई कुछ कही जाओ, बस जड़ा अपने बालका खातर नू लागे ना, हाँ या चीज़ सही है, तो भाई स्टैंड लो, अपने बालका खातर करो, उस चीज़ ने बुरी मत मानो, या बुरी होगी, वो के कहेगा और वो के कहेगा, वो के चक्कर में और अपना शरीर खोना है। अपने बालका ने बढ़िया खुवाओ, बढ़िया करो। इसी भी भाण बहुत है जिनके आदमी है वो फिर भी दुखी हैं, फिर भी करना पड़े है, क्योंकि देखते देखते चलो भाई सारा ढाल का समाज में आदमी है, पीणिए खाणिए है, जिनके घरां में है वह, जिनके, मैं तनु कहूँ, हम तो इतना कुछ करके भाई हाथ में था तो सह सह हमने अपना कर लिया। इसी भी भाण है अगर न्यू ना एक एक चीज न खातर आदमी ने तरसना पड़े है, रोना पड़े है। इसी भी भाण बहुत है। आदमी का भी दुख, माणसा आला तो दुख होए हो जा है, और जब वो अपने बालका की चीज नहीं कर सकते ना, तो उस तो बहुत घणा मोटा दुख है। उस दुख ने ना लुगाई किसी आगे कह सकती, ना उसने कोई समझ सकता, उसने सिर्फ वाए समझ सके है। जब उसने नू दिख जा ना, अक आज मैं अपने बालका खातर या चीज कर नहीं सकती। चलो, हम तो इस सिचुएशन में थे भाई, हमने कर लिया। और के बेरा दुनिया करा के के करे, ऊपरली पैड़ी तो किसी का थ्यावे ना बे। ते वे हिम्मत करया करो अपने खातर, अच्छी चीजा खातर। कदे भी न्यू मत पाछे भाज्या करो कि दुनिया के कहेगी, मैं करूँगी ना। मत सोचो दुनिया की। तमने जुकर सही लागे है, जुकर थारे बालका खातर सही लागे है ना, वा चीज करो और कति डट के करो, क्योंकि जो समय चला गया वो कदे उल्टा नहीं आओगा। और रही बात मजबूती की, मन्ने सारी नू कहे जा, "हाँ, तू मजबूत है।" मैं मजबूत, मैं जितनी भीतर ते उसी हूँ ना, वो मन्ने बेरा, भीतर ते मन्ने कोई ना जानता, मन्ने सब ऊपर ऊपर ते जाने है। जितनी मैं बोलूँ हूँ, उतनी ये जाने है, भीतर ते ना जानती। बाकी जी तो मेरे भी है। और मैं जितना मैं उस चीज़ ने महसूस करूँ भाई, जिस आदमी के इतने लाड हो हर सब कुछ न्यू, तो वो तो समझ सको भाई उसने कितना महसूस होता होगा। पर के फ़ायदा ऊपर तै नू रो रा के दिखाण का करण, तो उससे कोई फ़ायदा नहीं होना, क्योंकि वह जिम्मेवारी है, वह करनी है हमारे ऊपर भाई, भगवान ने लाए हाँ तो करा भी गे और करण लाग रहे हाँ। और एक बात और, कई बाणा ने मेरे तो पूछी कि सीमा तने ब्याह भी दिखा दिया पूरा, सारी चीज तने न्यू ना बताई, तन्ने के दिया, तेरी बाण की छोरी का पूरा ब्याह कर दिया तने, एक बार भी न्यू ना बताई के दिया। तबे मैं के देऊं, तमने के लाग्या, मन्ने के दिया होगा, के देना चाहिए? हर एक चीज दिखा के करनी जरूरी ना होती बे। अगर मैं बस एक एक चीज तमने दिखाऊं है ना, हाँ देखो मन्ने आज यो करया, आज मन्ने यो करया, तो तमने नू लागे अक इब या बोर बनावे है कि मन्ने न्यू दिया, न्यू दिया। तो फिर देणा देणा तो मन्नै ठीक है, मेरे हाथ तै जिसा दिया गया वो मन्नै दे दिया, जो उनके कर्म का खींचे था, जिसा मेरे हाथ तै दान होया मन्नै कर दिया। अर कन्यादान भी मन्नै 1,00,000,101 घाल्या है। अर देणा लेणा बेबे, मैं इब के वो मैं फालतू कहणा नी चाहती, के चीज़ है वे, वा मेरी भी बेटी है भाण की, अर मेरी में कोई फर्क कोन्या। अर वो कन्या का दान ए था मेरे हाथ तै जो होया। मेरा तो लेकिन इस बात का दर्द हो रहा कि रवि का पापा होता तो और बढ़िया करे, के बेरा कितना करे, मेरी बेबे नै इतना दुखी भी ना होणा पड़े। अर बेबे नै के, जब उन्हां का पापा होता तो हमनै किसे नै दुखी होण की जरूरत ना थी, ना मन्नै ना बेबे नै। तो वो तो कोई बात कोन्या बे, कन्यादान के दिया, उन्नै सूट साटा की, ये कोई बात कोन्या बे दिखाण की। तो और जो दिया वो मन्नै दिया, वो मैं आड़ै सोशल मीडिया पे है बे, मैं इतना खुलासा करना भी नहीं चाहती कि और मन्नै के दिया है। हाँ, बाकी कन्यादान मन्नै यो घाल्या है बे, क्योंकि मेरा तो जितना मन्नै लाग गया उतना मन्नै घाल दिया, उसके कर्म का था। आगे ये होंगे के बेरा मैं मरूं जीऊं, सौ बात सै, इनका ये करेंगे बेबे, और होंगी जब भी ये बड्डे हो जाएंगे, मन्नै इनका सहारा हो जाएगा। भतीजा है, भाण के बालक सै, परिवार जुड़या है, बध्या है, बहू आई है, मन्नै तो खुशी होई है बलक नै। मैं तो फिर भी के बेरा मन्नै तो बहुत टाइम लागेगा उन चीज़ां में, पर मन्नै खुशी है भाई, मेरी भाण का तो परिवार बध्या है, उसनै और थोड़ी ही टेंशन कम होवेगी, और न्यू ला लो थोड़ी जिम्मेवारी भी कम होगी। बहू आगी, बेटी अपणे घरां चली गई, बढ़िया माणस मिल गए, सारी चीज़ सुथरी होगी, बटेऊ भी सुथरा आ गया, सुथरी जोट मिल गई, और बहू भी बे सुथरी आ रही है, कती सी हंसमुख बहू है। और न्यू बे बरते बेरा पाटेगा, कुण किसा है, कुण के नहीं है। ये घणी तारीफ भी लांबी करे तो कोई फायदा कोन्या। हाँ, बाकी हाल फिलहाल में सारी चीज़ बढ़िया है, जोट भी सुथरी है, अर भाई माणस भी सुथरे हैं, कोई कमी नहीं बे माणसां में। वो तो माणस के थोबड़े पहला ही दिख जाया, अगर जब बालक जावे है घर में किसे की लेण देण पे, क्यां पे भी कोई तकरार नहीं बे, कती जमा बढ़िया आदमी है। छोरी की ओड़ तै तो जमा निफराम हाँ, जितनी मेरी तो सोच सै, मन्नै जितनी लागे है, समझदार आदमी है भाई। छोरी का जो मतलब पापा सुसरा बण्या है, बहुत समझदार है, सारा ये परिवार बहुत बढ़िया है कती। मैं तै न्यू कहूँ ठीक है भाई, सुथरी भगवान इनकी आगे वंश बेल चलाओ परिवार में, और मन्नै भी सुख हो जाएगा, बालक हो जाएंगे बूझण नै। ठीक है, तो भाई बेबाण हार ना मान्या करो। जिंदगी है संघर्ष है, आदमियां की गैल भी है, एकलिया की गैल भी है, संघर्ष है जिंदगी में, करती रहो, पर हंस के करो, खुश होकर करो और अपने मन तै करो। किसी की कोई के सोच रहा है, के कर रहा है, उन्नै देख के मत करो। तो बे अगर कुछ गलत भी बोल्या गया हो तो बे माफ़ी करी दियो मन्नै। बाकी सच्चाई या थी, कन्यादान किसे विधवा का अर सुहागण का किसे नै नहीं लख्या कि यो कन्यादान एक सुहागण करेगी। तो बे मेरी भाण नै तो करया है अपनी बेटी का कन्यादान। अर मैं तो चाहूँ और भी भाण इसी हो तो करो। अगर मन्नै कुछ गलत करया हो, कुछ सोशल मीडिया पर तमनै लागे है कि हाँ मन्नै गलत मैसेज दिया, तो बे जरूर रिप्लाई दियो इसका, मेरे बातां का। अगर मन्नै गलत करया है, मेरी सोच गलत है, तमनै लागे है, बाकी मैं इस चीज़ तै पाछे नहीं हटूंगी फिर भी, पर मैं फिर भी राय मांगू हूँ थारी, अपनी कमेंट बॉक्स में जरूर दे के आइयो। तो राम राम बे सारे परिवार नै हाथ जोड़ के।